आगे बढ़ाती अब पीछे बैंड बाजा तब आगे ते गलवा बाबा तन्या खोल दरवाजा। वाह रे बाबा का शायरी मल्ले बाटे ते तो बाबा कम शायर ज्यादा नजर आवत बाटे। लेकिन आज हमारा के पता चलिए गई कि हर भगवा पहने वाला भगवाधारी बाबा ना होला। क्या कहना क्या चाह रहे हैं भैया? तो का हाल बा भाई लोग, आज हम बात करे वाला बानी ई दोगलवा बाबा के बारे में, जो ना अपना नाम के बतावाला कि हम तेगलवा बाबा है, लेकिन ये हमारा हिसाब से दोगलवा बाबा है। काहे कि ई साधु संत के गेटअप में आके बहुत ही अभद्र भाषा के प्रयोग करता, जो ना कि हमनी साधु संत समाज के बहुत ही इंसल्ट होता। तो आवा मिलके ई दोगलवा बाबा के दोगई के ढील करल जा। रुको जरा सबर करो। तेगलवा बड़े बाबा बड़े उनका हमरा से प्यार हो गइल बा, तब बाबा हमरो तारा से हो गइल बा भाई, हमरो तारा से हो गइल बा। कहाँ मिलबा तू आवा ना पटना। का होता अन्य जा तोहरा के दोगलवा बाबा मिले रहे प्यार करे के खातिर, इंडिया में और कोनो आदमी ना दिखाई देला सर। जा ये तहार बहन के गधा पेल, सूरज पूरब छोड़ के पश्चिम से निकल चालू हो जाए, लेकिन तू तहार बहन के दोना सुधरबू। मार चोट दिए भैया जी आप तो। मंजूर कर लिया है? हाँ मंजूर कर लिया। कितना खुश है? तो मैं भी चूमता हूँ उसके होठों को। हाँ। और आई लव यू कहता हूँ। हाँ। क्योंकि इंसान इसी को बोलते हैं जो रिपोर्टर के कहना बा कि हे दोगलवा बाबा तहरा प्यार के तान्या जा एक्सेप्ट कर ले भाई, तू का कहल चाहता रहा? तो ई दोगलवा बाबा का कहना बा कि मैं उसको चूमना चाहता हूँ, उसके ओठों को चूमना चाहता हूँ। तो हे सार तहार काम तान्या झा के ओठ चूमल ना, बल्कि तहार काम प्रभु श्री राम के पैर चूमल बा, समझ गई ला? अगर जो तोहरा के ओकर ओठवे चुमे के बा ना, तो सार पहले ही जो साधु संत के गेटअप बना एकरा के उतार के आवा, ना तो तारा गणिया में बांस पेल दे। तान्या जा तू कहती है गीत गाती है, कितनो भातरा ठोका था लड़का होते नहीं कैसे नू। हाँ। ऐसे गीत गई बिया। हाँ। देखा ऐसे गलवा बाबा के कितना लंबा है फार्मा बा, तोरा के ढोरी पहले ठेका है, विवाह खाली कर ले दो तारा के दिखा दे हम कितना लंबा बाबा बने। दोगलवा बाबा के कहना बा कि तान्या झा गाना गईले बिया भातरा कितना ठोकेला तबो ना लइका होखेला। हाँ हम मानत आनी कि तान्या झा ई गाना गईले बिया भातरा कितना ठोकेला तबो ना लइका होखेला। ओकरा ऊपर हम एक रोस्ट वीडियो भी बनैले बानी, जोना के वीडियो के लिंक हमें डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दे, जाके देख लिया जा। लेकिन हमें की बात पूछल चाहता नहीं कि ई बबवा के कैसे पता बा कि उ गाना तान्या झा गईले बिया, जबकि बाबा के काम होला सिर्फ भक्ति भजन, ना बाबा के पास कोनो फोन होला, ना ही बाबा के पास ई सब में कोनो जानकारी होला कि ई गाना तान्या झा गईले बिया ई सब। लेकिन ई बबवा के इतना जानकारी बा कि भातरा कितना ठोकेला तबो ना लइका होखेला। ये कि बाबा होके ई सब गाना ते सुनत बारे त कोना प्रकार के बाबा हवे ते ई बता। हाँ हम मानत आनी कि एकरा पीछे कोनो बहुत बड़ी सोची साची साजिश बा, जौना की वीडियो बना के फेमस भइला के जरिया भाई। लेकिन साधु संत के गेटअप में बना के ऐसा ऐसा अभद्र भाषा के प्रयोग करावल ई सही ना बा। ये एक साधु संत के समाज की वजह से पूरा हमारा साधु संत समाज के बेइज्जती होता। देखा आपने लापरवाही का नतीजा है। और ये दोगलवा बाबा बस यही लेना रुकल बा, एकरा आगे देखा कौना कौना अभद्र भाषा के प्रयोग कैले बा। जाल में बांधूंगा और उसके मांग में सिंदूर डालूंगा, डोंट टच नो परमिशन, क्योंकि प्यार किया नहीं था प्यार हो जाता। ये तो करो बाबा, अगर जो तोरा के सदिये करे के बा ना तो जाके कर ले, सोशल मीडिया पे आके हगला से ना होई, झमकौला से होई। और अगवा का कहता रे कि दू लोग हो जाई तो और मजा आई। अरे दोगलवा बाबा पहले जाके ते शीशा में अपन मुंह तो देख क्या, और उ सारन पे थू बा जोना की तोरा से ई काम करवावत ना। और ते तो तान्या झा से भी बहन चाटुकार बाटे, जवन की 100-200 रुपया में आके साधु संत के गेटअप में आके ऐसा ऐसा अभद्र भाषा के प्रयोग करता रहे, और उन्हीं सारन पर थूआ जो ना थोड़ा से ही काम करवाता है सार अपन चैनल बरकरार रखे के खातिर। साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। कैसा लगली तान्या चाची? सेटअप नहीं तो वो सुंदर लगती है, गाल है रसगुल्ला खानी हरामजादी के, वो ते गलवा के नारी बन सकती है। मुस्कुराओ मगर मेरा कुटिया में आकर मुस्कुराओ तब हम ज्यादा ना बोलत बाटे रे दोगलवा बाबा, उसका गाल रसगुल्ला जस लगता है हरामजादी का। तो तोरा के अगर जो रसगुल्ला जस गाल दिखाई के रहा तो का करे कि कंठी माला पहले है बता ना। और का कहता रे कि उसको मेरे कुटिया में बुलाओ बहुत मुस्कुराएगी। अगर जो ते साधु संत के गेटअप में ना रहते ना तो तोरा के ऐसा ऐसा गाड़ी देती, ऐसा ऐसा गाड़ी देती कि कान रहे खून और गाल रहे गू एक साथे बाहरी आदत भाग कर दे। आई लव यू। मैं भी तेरे को कस के प्रेम करता नहीं, कस के माने किंग नहीं। तान्या जा हम तारा से बड़ी बढ़िया से प्रेम करता नहीं, प्यार करता नहीं।
अब भोजपुरी में बोला। आई लव यू तान्या झा, हम तहरा से बहुत कस के प्यार करता नहीं। ये हमार का नाम ना तान्या झा, ये तहरा ये दोगलवा बाबा के का नाम है। अब ये तक तो हम ही सुन रहनी कि हम तहरा से बहुत ज्यादा प्यार करी ना, लेकिन ये दोगलवा बाबा सुनाइए देला हमके कि हम तहरा से बहुत कस के प्यार करता नहीं। लेकिन हमारा के एक बात जरूर है, पता चल गई कि एकर शब्द ना है, एकरा के सिखावल गई बात है, लेकिन ये अपना जबान से फिसल गई। लेकिन का करबा, जब एकरा नाम के आगे दोगलवा लगिए गई तो ये कुछ भी कह सकला, काहे के दोगलवा बाबा है। एकरा दोगलवा बाबा नाम के टैग हम देले बानी। एकर नाम तेगलवा बाबा ना, एकरा जहां देखिए तहां दोगलवा बाबा के कमेंट जरूर करिए। मालूम है तेरे बाप को मत देखा तेगलवा बाबा के कितना लंबा फार्मा बा। तोरा के ढोरी पले ठेका है, विवाह खाली कर ले दो, तारा के दिखा दे कम कितना लंबा बाबा बा। देख लेला जा, सुन लेला जा, ये दोगलवा बाबा का कहता कि ये खाली बिया हो जाए दा तान्या झा के ढोरी ले ढुकाई। एकर मतलब का भइल हमहू समझत वाली और तोहनो पता समझत बा, लेकिन का कर सकेला कि साधु संत के गेटअप में बने तो ऐसा ऐसा गाली देती जे हमार वीडियो देखेला ओकरा के पता हो कि हम कौन कौन गाली देला। काहे कि हम गाली वाले में PhD कैले बाटी, लेकिन आज हम बहुत ही सबर कैले बानी, न तो गाली से करा गाल रहे गुत हम आज निकरिए देले रहती। हाँ तो कमेंट बॉक्स तो नहीं पसंद खातिर ओपन बा, कमेंट बॉक्स में दोगलवा बाबा के मुंह पे थूक दा और लाइक का बटन दबा के दोगलवा बाबा के गाल पे चट दे मार दा, और हाँ सब्सक्राइब का बटन दबा के नेक्स्ट वीडियो हमारे देखे खातिर अवेलेबल हो जाए। फिर मिले हम नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।